ना प्रेम। है, हाँ, हाँ, हमला पाछू डहन बने लगत हे। क्यों, सामने तरफ आने में क्या दिक्कत है? वाह, सामने में गरमता है, पाछू डहन बने ठंडा ठंडा कूल कूल। प्लीज आओ ना। लुका ले तोर थोथना ला, तोर दाई के लागे नजरिया। औ ला ला ला, औ लू लू। इडियट, सामने में आओ ना। हैं? सामने में आओ। ए, एक चुम्मा के। हाँ सुमन। अरे, धर ले रस्सी बाल्टी। ताजी, धर ले रस्सी बाल्टी अउ कुआं के पानी ल डूम। अतिक जान के प्यार करत हस बेटा, एकाध घांव चूम। सुमन। हाँ। मोर एक तमन्ना रहिस यार। क्या तमन्ना प्रेम? जब से ते मिले ना, मोर दिल के तमन्ना पूरा हो गे रे पगली। सच में? हाँ। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे वो, मोर दिल मा कुछ कुछ होथे वो। तोला देख के मनी मोरी मुखड़ा, तोला देख के मनी मोरी मुखड़ा, नस नस मा बिजली गिरथे, नस नस मा बिजली गिरथे। आई लीला कथे मया, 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 आई लीला कथे मया, मया। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। ए हा नया पारा के एक झन टूरी अउ एक झन टूरा के बात ए कहन लागे, कहूँ सिया राम। दूनों झन के मया हा डौंडी के बस स्टैंड में अलकरहज गदबीत गदबीत चलन लगे, कहूँ सिया राम। जय सिया राम। दूनों झन वहा मया के मारे चरो बरो हो गे हे, कहन लागे, कहूँ सिया राम। जय सिया राम। अब टूरा हा शुरू शुरू में प्यार करे म नी मानत रहय, त टूरी हा ले ना गा, ले ना गा कहन लागे, कहूँ सिया राम। जय सिया राम। त टूरा हा अभी रहा वो, रहा वो कहन लागे, कहूँ सिया राम। जय सिया राम। अरे ओहो दीवाना फरकत हे डरिया, नी तोर मया के मारे। अरे ओहो दीवाना फरकत हे डरिया, नी तोर मया के मारे। अरे ओहो दीवाना फरकत हे डरिया, नी तोर मया के मारे। अब ये रोगही रोगहा मन के पिक्चर में अभी ब्रेक आय रिहिस कथन, कहूँ सिया राम। जय सिया राम। अउ इकर पिक्चर देखई के मारे हमर यहाँ फगनी ला नंगत भुसड़ी चाबत हे कहन लागे, कहूँ सिया राम। जय सिया राम। त पिक्चर ला चलन दे, कहूँ सिया राम। चलन दे रे सिया राम। सुमन, हाँ। बहुत देर हो गया यार, अब मैं घर जात हूँ सुमन। घर जा रही हो? हाँ। थोड़ी देर और रुक जाना। ते रुके के बात करत हस? हाँ जी। वाजिब में यार, घर जाए के तो मोरो मन नहीं करत ही, लेकिन का करबे सुमन, घर में कोई नहीं है, घर सुन्ना है यार। और कब मिलेंगे प्रेम? ते मिले के बात करे। हाँ जी। कल ठीक 12 बजे यही जगह में आ जाबे सुमन। ठीक है। ठीक है सुमन, मैं जात हूँ सुमन, बाय सुमन, बाय। सुनते हैं प्रेम। का हो मेरे प्यार को तुम भुला तो न दो, मेरे प्यार को तुम भुला तो न दो, मेरे प्यार को तुम भुला तो न दो, मेरे प्यार को तुम भुला तो न दो। मैं जात हूँ सुमन। बाय सुमन, बाय। भुला तो न दो, मेरे प्यार को तुम भुला तो न दो, मेरे प्यार को तुम भुला तो न दोगे। झपिया के लुगरा, झपिया के लुगरा, कन फाटला। काय तो रे? हाँ, ये कैसे कर दिया? वो कैसे करथे तुमन? पूछी वो, पूछी वो, पूछी। अउ रंभली वो, रंभली वो। कैसे करथे वो? गोड़ेला, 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 गोड़। अउ नीरी, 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 नीरी। ए, कैसे करथे वो? ए टूरी। काय टूरा? इसमें जो गांठ पड़ा था उसको काबर फुदक दिया? त सबो दिन बर रखे हबो? ए! कहीं? त तोर बाप के खात हों तेमा रे कबे? का, कहाँ रे गए हो? वाह। वाह, करत हे। बटरेंगवी टाइप मत देख, सातिल दूहूं अब मैं। चुप रे। ए! काय? तुमन दुनों झन जादा मत इतराव। नहीं, कइसे करबे? नान नान हो कोई एक आध मुटका परही नी। हाँ। बॉयलर कुकरी असन केक कले कर दूहूं। चुप हे। साले बिया, साले बिया। रंग रंग के गोठियावत हे। अच्छा बकेव साले मन ल ये दारी। वाह। अउ कइसे रे फगनी? जसने पाबे तसने सूतबे बे। माई लोगन मन अइसे सूती हा दे। त तें हा अतिक ठंडा म केरा खा के मरबे त बाँचबे। तोर बर बिहने जुवार मड़ई म काड़ी मिठाई लूहूं, त नंगा चुचरत बइठे रबे अइसे करा। वाह। अउ मैं तो वहाँ ठाकुर के बहिनी लाए बर हों यार। अउ मैं वहाँ फगनी सन भुला हों। अरे चल रे फगनी, लइका रोत कथे कोन पियाही बे? वो, मैं कइसे पिया डारूं? मोर कर तो समाने नइ हे। हाँ, हाँ, निप्पल में बन जइबे। मैं अकबका गे रहेंव, मोर कर समान नइ हे, कइसे पिया डारूं कहि। तेरे कहाँ फगनी? Oh my God, कौन बदतमीज जइने धक्का देकर जा रहा है? मैं लस खा गेंव दाई। कोन हे अतिक अंजोर में? नयापारा में एकर आँखी कान नी दिखे का, तो बाँच गे, बाँच गे ददा, नी त हमर वाल ट्यूब फेंका गे रिहिस। ये कोन हे रे? कहाँ है? ए, बंद कर, बदतमीज, गंदे, देख, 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 रात में उल्टा सीधा नहीं देते, बोल। चुप है। किसको गाली दिया? लगाओ क्या थप्पड़? ए, मोर दिमाग खराब मत कर, नी मैं बक बुकी दूहूं अब। लड़की और लड़का समझ नहीं है क्या रे? कुछ भी बोल रहा है। वो मर गे ददा, अउ मैं वहाँ टूरा जाते कथों। अब ये टूरी हे तेला कहीं नहीं मिले सो यार, वहाँ चड्डा ल पहिर के हे, चड्डा। ये आजकल का फैशन है। ए! क्या? ज्यादा हिंदी में बात करती है। तो? मैं इंग्लिश में बोलूंगी, तेरा नींद पर जाएगी। अच्छा, टेल मी। ये कइसे पागल हे, आधा रात कुन कोन तेल दिही कथों? अरे, बोल के तो दिखाओ। To the headmaster, Government Middle School, Bhalupara. Idiot, who are you? का हू, हू, हू? मोला गरमात तेल जाड़ लगत, हू, हू, हू करत। अरे, कौन हो तुम? तोर आँखी नहीं दिखे, मैं डउका जात हूँ। अरे, वो तो दिख रहा है, लेकिन कौन हो तुम? तेरी सलफ वर्दी श्रीवल्ली। पुष्पराज, झुकेगा नहीं साला। इडियट, कौन हो तुम? अरे, मैं ठाकुर शमशेर सिंह का सेक्रेटरी हूँ, सेक्रेटरी। ओ, सेक्रेटरी हो? तो? और मुझे जानते हो मैं कौन हूँ? हाँ। कौन हूँ? दू लइका के महतारी हो। ए, अच्छे से देखो ना, कौन हूँ मैं? मैं नहीं जानों, नहीं जानों। नहीं जानती? तो? अरे, मैं सुमन हूँ, सुमन। हत रे लमगोड़वी। परिस का वो? अब का हे, नानचुन रिहिस तब के देखे रहे। एकर नाक बोहाय त मैं पोसों। अब आजकल हाईब्रिड के जमाना हे। अउ छत्तीसगढ़ में यूरिया खातू ले दे के मिलत रिहिस, ले दे के। दू बोरी मोर कर बचे रहय, सबो ल एकरे म कुढ़ो देंव, तिहा नी बाढ़िस, घोटरहा पर गे। इडियट, कहाँ थे इतनी देर तक? हम तो बड़ जान के आए हैं। चलो, मेरे पर्स को पकड़ो। ये क्या है वो? मेरा साइड पर्स है। वाह, हाँ, छत्तीसगढ़ के सरकार ने निर्णय लिया कि छत्तीसगढ़ के जवान जवान टूरी लोग हरहई करते हैं, कइसे खड़पड़ी के व्यवस्था किया। इडियट, गाड़ी कहाँ है? चलो निकालो। अब गाड़ी वो गाड़ी वो गाड़ी वो गाड़ी। बैठ वो बैठ वो बैठ वो बैठ। अउ चाघ वो अरे चाघ। बैठ गई। हो गए? तो? क्या है, मेरा गाड़ी में लोडिंग होता है तभी भागता है। अच्छा। बिना लोडिंग के ट्रैक्टर टाइप खोद, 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 खोद। चालू करो। हाँ। त चोक ला का मोर बाप उठाही? इडियट, गाड़ी मैं चला रही हूँ कि तुम चला रहे हो? त दुनों हाथ में हैंडल ला धरे हों, त गाड़ी के चोक ला तोर थोथना म उठा डारहूँ। चलो, और अच्छा वाला गाना सुनाना। चलो। तोला देख के जाने तमन्ना, तोला देख के जाने तमन्ना, मोर दिल मा कुछ कुछ होथे वो। होथे वो। अइसे कथे मया, मया, अइसे कथे मया, मया। ये गाना तुमने कहाँ सुना है? पिक्चर। कौन से पिक्चर में? खंडहर में कुत्ते की मौत। क्या? ऐसा तो कोई पिक्चर ही नहीं है। अभी नवा रिलीज हुआ, उसका डायरेक्टर मैं। ओ। अब कैसे? क्या? वो पिक्चर के हीरोइन तोरे असन दिखे। नहीं, मैं नहीं थी। ते मोला मत बना उल्लू, नी तोला खवाहूं बाबा जी टुल्लू। लगता है सिक्योरिटी को सब पता चल गया है। अब क्या करूं? हाँ, इसे ना पैसे देकर बुलाती हूँ। और सिक्योरिटी, हाँ। भैया को कुछ मत बताना। फेर तीं हीरोइन रहे नी। हाँ। लेकिन तोर हीरो ल समझा दे। क्यों? कोई आन दिन पी खा के शूटिंग में आइस, जितना डाउनलोड होय सबो ल डिलीट कर दूं मैं, बता। इडियट। अब कैसे वो? क्या? तुंहर पिक्चर में एकेचकन गाना चले। हाँ। तहन वहाँ कैसे वहाँ खिदिर मिसिर, खिदिर मिसिर होय ल धरे हो? अरे, हम लोग बैठे थे ना, इसलिए होगा। गौ। तो? अउ तुमन दुनों झन मुंह ल टेका, काला खाव, काला खाव। अरे, हम लोग बातें कर रहे थे। अउ मैं वहाँ डौंडी में कांदा वांदा ले होही त नानमुन महूं ल दिही का कहिके मैं देखूं। चलो जाबो त। हाँ, चलो। चलो। दिल ले गया परदेसी कोई रोक ना था, दिल ले गया परदेसी कोई रोक ना था। क्या होगा, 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 मेरा सोचना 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 था। त ई करे रा मैं सरकार ला चिल्लात। ठीक है। ओ सरकार, ओ सरकार, ओ सरकार। क्या है, साफ साफ बोलो। आगे, हेलो। आगे, आगे। क्या आ गया? लइका आ गया। बस, shut up। क्या मजाक करते हो? अरे सुमन आ गया। तो वैसी बोलो ना। वैसी सुनो ना। कहाँ पर है हमारा बहन? ओ सुमन। प्रणाम भैया। ये क्या कर रहा है सुमन? कुछ नहीं भैया। Shut up! क्या मेरी बहन? अरे कॉलेज जाने के बाद में ठाकुर खानदान का रीति रिवाज इतना जल्दी भूल गया सुमन। क्या भैया? देखो सुमन, अरे ठाकुर खानदान का परंपरा है मेरी बहन, पैर पलक नहीं, गले से गले लगाने का सुमन। हेलो भैया। हेलो मेरी बहन। Shut up! क्या मजाक करते हो? हमें हम बस स्टैंड में गला च नहीं मिले रहा तो कब मिलते हो? अभी मौका है कि कभी मिलते हो? हरामखोर। सुमन। हाँ भैया। आने में ऐसी लेट क्यों हो गई मेरी बहन? ट्रेन लेट हो गया था भैया। हो, ट्रेन लेट हो गई। कोई बात नहीं मेरी बहन। और पिक्चर में? इडियट। सुमन। हाँ। ऐसा क्या समाचार लाए हो मेरी बहन, ताकि तुम्हारा समाचार सुनकर हमारा दिल खुश हो जाए? तो सुनो भैया, मैं पूरे कॉलेज में ना फर्स्ट डिवीजन से पास हुई हूँ भैया। First division? हाँ। अगर हर समय से फर्स्ट डिवीजन आते रहोगे बहन, तो एक ना एक दिन अपना भाई का नाम रोशन जरूर ऊपर करोगे। अरे ओ सुगल रे। ए जी। अरे आखिर में बहन किसका है? मेरा है। हाँ। कैसे नहीं होही? तोर बहिनी मोर बहिनी, तोर ददा मोर ददा, तोर लइका मोर लइका, तोर भाई मोर भाई। Shut up! क्यों रे? तुम्हें तो बात करने का तमीज नहीं है, हरामखोर। भैया। हाँ। मुझे घर में ना बोर सा फील हो रहा है भैया, मुझे अपना गार्डन घूमने जाना है भैया। क्या? तो तुम गार्डन घूमने जाओगी? हाँ। कोई बात नहीं मेरी बहन। अरे ये सुगल रे। कौन है बे? अबे shut up! क्या रे, तेरा आँख नहीं दिखता है? अंधा हो गया है। मैं कोई दूसरा होही कहत रहे हूँ। तुझे तो साला बातें करने नहीं आता रे। इधर आओ। जी, जी। हमारा बहन को हवेली फुलवाड़ी घुमा कर ले आओ। जी सरकार। लेकिन याद रहे। जी, जी। 12 बजे के पहले मेरे बहन हवेली आना चाहिए। जी सरकार। लेकर जाओ। ओ सुमन। हाँ। फुलवारी चलेंगे? हाँ, जाओ। चलो। चलो बहिनी जाबो। ए वो, ई हरे हमर फुलवारी। वाओ, कितना सुंदर है ना हमारा गार्डन। हाँ। और सिक्योरिटी? हाँ। उस तरफ का फूल कौन सा है? वो हरा हरा दिख रहा है उधर। हाँ। उधर ज्यादा कीरा लगता है कि बेसरम फूल लगाए हैं, बेसरम फूल। अच्छा, और ये सब? ये सब मोंगरा फूल। हाँ। और वो खाली जगह दिख रहा है, क्या फूल है जानते हो? क्या फूल है? वो सब भोंगरा फूल है। और ये सामने वाला? ये छोटा छोटा? हाँ। ये मन फूल उल नो है वो। तो क्या है? ये मन चिरपोटी बंगाला है। What is this चिरपोटी बंगाला? हमर घर भूंजी रांधथन नी। अब हुच दिस भूंजी? हुच दिस नी, कूद दिस, कूद दिस, कूद दिस। क्या? मछरी, मछरी। ओ, फिश। नहीं, चोरिया वाले। अच्छा। तो ये चिरपोटी बंगाला लोगों को भूंजी में डालते हैं। हाँ। नंगत मजा आता है। अच्छा। तुम एक काम करो। हाँ। तुम फुलवारी घूमो, मैं फूल पेड़ में पानी डालूँ। देखो, एक, दो, तीन, चार, पाँच फूल पेड़ लोग ढलंग गए हो। देखो ये तो देखो। ठीक है। वाह, इस तरह का फूल तो बहुत सुंदर लग रहा है। कितने सुंदर सुंदर चिड़ियों की आवाज आ रही है। ऐसा लगता है कि हमेशा के लिए यहीं रह जाऊं। चलो, उधर जाके देखती हूँ। अरे, हमारे गार्डन में कौन लड़की आ गई है? ना अंदर से कोई गया भी नहीं है और ना बाहर से भी कोई नहीं आया, लेकिन ये लड़की आई तो आई कहाँ से? चलो, पूछ के देखती हूँ। ओ लड़की। काय दीदी? कौन हो तुम? मोला कथस दीदी? हाँ। मोर नाम तो राधा हे दीदी। राधा? हाँ। हमारे गार्डन में क्या कर रही हो? का करत ही कथस दीदी? ये हत्यारा पापी शमशेर सिंह मोला बंदी बना के ये गार्डन में रखे हे दीदी। ये तुम क्या बोल रही हो? मेरे भैया ऐसा कभी नहीं कर सकते, समझी? नहीं दीदी, वो हत्यारा पापी हा मोर बाबूजी के कत्ल करके मोला बंदी बना के ये गार्डन में रखे हे दीदी। तुम झूठ बोल रही हो। मेरे भैया इतने अच्छे इंसान हैं, उनको बदनाम करने की कोशिश करते, तुम्हें शर्म नहीं आती? नहीं दीदी, अगर मैं झूठ बोलूं, तो मोला का मिलही दीदी? मैं सच बात ला कहत हूँ दीदी। तुम सच बोल रही हो? हाँ दीदी। तुम्हारे घर में कौन कौन है? मोर घर में के दीदी? हाँ। मोर बाबूजी रही, ओकर कत्ल कर दी। मोर भैया अउ मैं हावों दीदी। तुम्हारे भैया का क्या नाम है? मोर भैया के नाम प्रेम हे दीदी। ओ प्रेम, प्रेम को तो मैं जानती हूँ। ती जानथस दीदी? हाँ। ती जानथस कथस ती मोर भैया ला भेज देबे दीदी। ठीक है, मैं बता दूंगी। मैं तो अपने भैया को भगवान की तरह मानती थी, लेकिन वो तो शैतान निकले। मैं उन्हें कभी माफ नहीं करूंगी। चलो यार, मैं तो राधा बहिनी के पता में लिख ले रहेंव, लेकिन राधा बहिनी के पता मोला कोई जगह नहीं चलिस, ओकर वजह से मोला घर आना पड़ गे। अगर घर में मोर राधा बहिनी रहतिस, आज दोनों भाई बहिनी मस्त बैठ के मीठी मीठी बात कर लेतेन, लेकिन राधा बहिनी ला तो ठाकुर शमशेर सिंह उठा के ले गे हे। अउ कोन जगह में रखे होही? अब मोला निकलना हे, राधा बहिनी के पता में फिर से जाना हे। अउ मैं सुमन ला बोल दे हों कि 12 बजे आज आबे अइसे कहिके, लेकिन नहीं, अगर मैं सुमन से सच्चा दिल से प्यार करे रहतेंव ना, ते जरूर मैं सुमन के पास मिले बर चले जातेंव। मैं तो ओकर से झूठा प्यार करे हों, त का करे बर जाहूँ? अब मोला जाना हे राधा बहिनी के पता में। तोरी मया के गोली खा दिस, सुध बुध मैं हा भुला गेंव, बिन पानी के मछरी बरोबर तड़प के मैं आ गेंव। राधा, आजा बहिनी, ते कोन जगह में हवस राधा? आजा राधा, ये तोर भैया तोला खोजत हे राधा। राधा, आजा बहिनी, आजा। ते कहाँ हस राधा? राधा, ते कोन जगह में होबे बहिनी? अरे, प्रेम ने तो यहीं मिलने का वादा किया था, लेकिन अभी तक दिखाई नहीं दे रहा है। कहाँ चला गया होगा? चलो यार, मैं तो गांव से बहुत दूर आ गे हों, लेकिन राधा बहिनी के पता अभी तक मोला नहीं चलिस। थोड़ा सामने जाथों, हो सकथे मोर राधा बहिनी मोला मिल जाही, ते वही जगह ले राधा बहिनी ला धर के अपन घर चले जाहूँ। अरे, ये तो प्रेम जैसा दिख रहा है। अरे, ये तो प्रेम ही है, प्रेम। चले जा सुमन, मोर नजर से दूर हो जा सुमन। क्यों प्रेम? सुमन, अगर यही जगह में तोर पिताजी रहतिस, तोर बहन रहतिस, त तोर आत्मा का कतिस, अउ ते मोर पास आ गे हस। जैसे आहस, वैसे ते अपन घर चले जा। ऐसा मत कहो प्रेम, भैया की गलती मुझे माफ नहीं सुमन, नहीं। मैं तोला बार-बार बोलथों सुमन, ते अपन घर चले जा सुमन, चले जा। ऐसा मत करो प्रेम, मैं तुम्हारे बिना नहीं जी सकती। नहीं, नहीं। एक पेड़ आमा 36 पेड़ जा सतरंगीला छैला तैं ओढ़ा दे। तो ये मोर हीरा, मुँह मा पड़े घाव, सतरंगीला छैला तैं ओढ़ा दे। चले जा सुमन, चले जा। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटत हे परान। का जादू तैं चलाए गा, का जादू तैं चलाए गा, दिल मोर बिसराए गा। लागी रहिथे तोरो कोती ध्यान, ए दीवाना छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटत हे परान। नहीं सुमन, नहीं। चले जा सुमन। चलो, बार बार बोला दो सुमन। तोला बार बार बोला दो सुमन। तोर बिना जीना मुश्किल होगे, मन के चैन अउ निंदिया खोगे। बिना जीना अब मुश्किल होगे, मन के चैन अउ निंदिया खोगे। लहू बन के रग म समाए, तोर बिना कहीं न सुहाए। लहू बन के रग म समाए, तोर बिना कहीं न सुहाए। जागी रहिथे तोरो कोती ध्यान, दीवाना छूटत हे परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटत हे परान। ए दीवाना छूटत हे परान। ए दीवाना छूटत हे परान। नहीं सुमन, नहीं। चले जा सुमन, चले जा सुमन। ए दीवाना छूटत हे परान, निकले कस लागे मोर। वाह सुमन, ते सोचत होबे सुमन कि ये प्रेम मोर से सच्चा दिल से प्यार करे होही कहिके, लेकिन नहीं सुमन, नहीं, मैं तो तोर से झूठा प्यार करे हों, वो भी मोर पिताजी के बदला लेके खातिर। जैसे आज मोर राधा बहिनी बर अउ मोर पिताजी बर जैसे मैं तड़पत हों, वैसने टाइप से ते मोर प्यार ला पाए बर तड़प, तब तोला पता चलही सुमन। अउ ना जाने तोर भैया मोर राधा बहिनी ला कोन जगह में रखे होही अउ कैसे रखे होही। आज मैं राधा बहिनी के पता में निकले हों अउ ते मोर रास्ता रोकत हस। ते जैसे आहस वैसे ते अपन घर चले जा अउ मैं मोर राधा बहिनी के पता में जात हों सुमन। मैं राधा का पता जानती हूँ प्रेम। का बोलत हस? हाँ। दीदी। तोला राधा बहिनी के पता मालूम हे? हाँ। वाह यार, आज ये सुमन का बोलत हे कि तोर राधा बहिनी के पता मोला मालूम हे, अइसे कहत हे। अउ आज मैं सुमन ला मोर से अलग करत हंव। अगर मैं आज सुमन ला मोर से अलग कर देत हंव, ते ना जाने ये दुनिया में मोर राधा बहिनी के पता बताने वाला कोई नहीं मिलही। ओकर से अच्छा यही मौका हे, आज मैं सुमन ला अपना लेथंव, ओकर बाद में यही सुमन मोर राधा बहिनी के पास में मोला जरूर लेके जाही। ओकर से अच्छा सुमन ला मैं अपना लेथंव। ये सुमन, आजा सुमन, उठ जा यार, उठ जा। चल सुमन, मोर राधा बहिनी के पास में मोला तुरंत लेके चल। काबर मोर राधा बहिनी ला देखे बर मोर नैना तरसत हे रे पगली। चल सुमन, चल। हाँ। तुम्हारी बहन हमारे गार्डन में है, जाके मिल लो। ठीक है सुमन, मैं फुलवाड़ी अंदर जात हूँ, लेकिन जब तक हम दोनों भाई बहनी फुलवाड़ी से बाहर नहीं आबो ना, तब तक ते यही कर रुके रहबे सुमन। ठीक है। ठीक है सुमन, मैं जात हूँ। चलो यार, मैं तो फुलवाड़ी अंदर आ गे हूँ, लेकिन राधा बहिनी मोला कोई जगह नहीं दिखत हे। अउ कोन जगह में होही अउ कइसे होही, ओकर से अच्छा मैं यही कर ले आवाज लगा लेत हूँ। ये राधा, राधा, आजा बहिनी, ये तोर भैया तोला आवाज लगाथे राधा। अगर मोर आवाज तोर तक जात होही बहिनी, मोर सामने आजा राधा, आजा। अई, ये तो मोर भैया कस लगथे, लगथे मोर भैया आय तइसे लगथे। राधा। भैया। ये राधा। कहाँ है भैया? आजा। भैया। आजा राधा, आजा बहिनी। नाते दिलों की। ते कहाँ है राधा? ये राधा। आजा भैया। ये राधा। अंबर से जुड़ जाते बंधन। मत रो राधा। चुप हो जा बहिनी, चुप हो जा। भैया। हाँ। मोला ये पापी के गार्डन ले लेग जा भैया। हाँ राधा, चल बहिनी, हम दोनों भाई बहिनी अपन घर चले जाथन राधा। चल भैया। चल।